बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। अपने आमाल की कबूलियत के लिए दरूद पाक के किसी भी सीगे के विर्द को अपना मामूल बना लीजिए। इंशाअल्लाह ना सिर्फ आपके आमाल अल्लाह की बारगाह में कबूल होंगे बल्कि दोनों जहां की बरकतें और सआदतें नसीब होंगी। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद मादिनिल जूदी वल करमी व आलिही व बारिक वसल्लिम। वज़ाइफ हब ऑफिशियल में खुशामदीद। दुआ है कि अल्लाह ताला तमाम सुनने और पढ़ने वालों की झोलियाँ अपनी रहमत से भर दे। सदका जारिया समझकर वीडियो शेयर कीजिए। आपके वीडियो शेयर करने से अगर किसी और मुसलमान की मुश्किल आसान हो गई तो आपकी मुश्किल अल्लाह ताला ज़रूर आसान कर देगा। हमारा आज का मौजू अमर बिल मारूफ व नही अनिल मुनकर यानी भलाई का हुक्म देना और बुराई से रोकना। ये सिलसिलावार हम सुन रहे हैं। मुकाशफतुल कुलूब में हज़रत अबू दरदा रज़ी अल्लाह ताला अन्हो से रिवायत है कि नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वालैहि वसल्लम ने फरमाया कि तुम नेकी का हुक्म करो वरना तुम पर किसी जालिम बादशाह को मुसल्लत कर दिया जाएगा जो तुम्हारे छोटों पर रहम नहीं करेगा। और तुम्हारे नेक लोग अगर दुआ करेंगे मगर उनकी दुआएं कबूल नहीं होंगी। वो मुआफ़ी मांगेंगे मगर उनको मुआफ़ी नहीं मिलेगी। शरह सुनन में है कि चंद लोगों के अमल की वजह से अल्लाह ताला सब लोगों पर अज़ाब नहीं करेगा मगर जब वहाँ बुरी बात की जाएगी और लोग मना करने पर कादिर भी हों और फिर भी मना ना करें तो अब आम व ख़ास सबको अज़ाब होगा। अबू दाऊद की रिवायत है कि बनी इसराइल में जब गुनाह शुरू किए गए तो उनके उलमा ने शुरू में उन्हें मना किया मगर जब वो गुनाहगार बाज नहीं आए तो फिर उनके उलमा भी उन्हीं की मजलिसों में बैठने लगे और उनके साथ खाने पीने लगे थे। अल्लाह ताला ने उलमा के दिल भी उन्हीं जैसे कर दिए, यानी जैसे गुनाहगार थे वैसे ही उलमा के दिल भी कर दिए गए और हज़रत दाऊद अलैहिस्सलाम की ज़बान से उन पर लानत की गई। ये इस वजह से है कि उन्होंने नाफरमानी की और हद से तजावुज़ किया। इसके बाद नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने फरमाया कि अल्लाह की कसम तुम या तो अच्छी बात का हुक्म दोगे और बुरी बात से रोकोगे और जालिम का हाथ पकड़ोगे और उनको हक पर रोकोगे और हक पर ठहराओगे, या फिर अल्लाह ताला तुम सब के दिल भी उन्हीं की तरह कर देगा और तुम सब पर भी लानत कर देगा जिस तरह से बनी इसराइल के लोगों पर लानत की गई। अस्तगफिरुल्लाह। हमारे बुजुर्गान दीन हक बात में किसी की रियायत नहीं करते थे, ना ही किसी से डरते थे। हर वक्त उनके दिलों में भलाई की दावत का जज्बा रहता था, नेकी की दावत का जज्बा रहता था। हज़रत अल्लामा जलालुद्दीन सुयूती शाफ़ई रहमतुल्लाह अलैह अपनी तसनीफ़ तारीख़ुल खुलफ़ा में नक़ल करते हैं कि खलीफा बगदाद मंसूर के दौर में काजी सुवार बिन अब्दुल्ला रहमतुल्लाह अलैह बसरा के काजी थे। कुछ लोगों ने दरबार खिलाफत में शिकायत की कि काजी साहब लोगों की शख्सियत से मुतासिर होकर फ़ैसला करते हैं, लोगों के मुंह देखकर फ़ैसला किया करते हैं कि जैसे लोग अगर अच्छे हों तो ज़्यादा उन्हीं की तरफ झुक जाते हैं। खलीफा मंसूर ने काजी सुवार बिन अब्दुल्ला को अपने दरबार में जवाबदही के लिए तलब कर लिया। काजी साहब जैसे ही दरबार में मंसूर के सामने खड़े हुए, खलीफा मंसूर को एकदम छींक आ गई। काजी साहब ने मंसूर की छींक पर यरहमकल्ला नहीं कहा,
یہاں ایک مسئلہ سمجھ لیجئے کہ جب کسی مسلمان کو چھینک آئے تو وہ الحمدللہ کہے، اور جو سن رہا ہو اس پر ضروری ہے کہ وہ یرحمک اللہ کہے، کہ یہ سنت ہے۔ جب قاضی صاحب نے منصور کی چھینک پر یرحمک اللہ نہیں کہا تو منصور نے ڈانٹ کر پوچھا کہ آپ نے میری چھینک پر یرحمک اللہ کیوں نہیں کہا؟ قاضی صاحب نے برجستہ جواب دیا کہ اس لیے نہیں کہا کہ آپ نے الحمدللہ نہیں کہا۔ منصور نے کہا کہ میں نے تو دل میں الحمدللہ کہہ لیا تھا۔ قاضی صاحب نے کہا کہ بس سمجھ لو کہ میں نے بھی دل میں یرحمک اللہ کہہ لیا تھا۔ خلیفہ منصور قاضی سوار کی بے خوفی اور حاضر جوابی سے متاثر ہوا اور اس نے کہا کہ آپ جائیے اور اپنے عہدے پر برقرار رہیے، کہ جب آپ مجھ سے مرعوب نہیں ہوئے اور میری ہاں میں ہاں نہیں ملائی تو پھر مجھے یہ یقین ہے کہ آپ کسی کی بھی شخصیت سے مرعوب نہیں ہو سکتے۔ تاریخ الخلفاء میں ہی یہ ایک اور واقعہ منقول ہے کہ حضرت ابن سماک رحمۃ اللہ علیہ خلیفہ بغداد ہارون رشید کے دربار میں تشریف لے گئے۔ ایک دم خلیفہ ہارون رشید کو پیاس لگی اور اس نے پانی طلب کیا۔ خادم نے پانی کا گلاس خلیفہ ہارون رشید کے ہاتھ میں دیا تو حضرت ابن سماک رحمۃ اللہ علیہ نے فرمایا کہ خلیفہ ذرا ٹھہریے اور مجھے بتائیے کہ اگر پیاس کے وقت کہیں پانی نہ ملے اور آپ پیاس سے بے قرار ہو جائیں تو یہ ایک گلاس پانی آپ کتنی قیمت دے کر خریدیں گے؟ تو خلیفہ ہارون الرشید نے کہا کہ آدھی سلطنت دے دوں گا۔ پھر حضرت ابن سماک نے پوچھا کہ اگر یہ پانی آپ کے پیٹ میں پہنچ جائے اور آپ کا پیشاب بند ہو جائے اور یہ پانی آپ کے جسم سے نہ نکل سکے تو آپ اس کے علاج پر کتنی رقم خرچ کریں گے؟ خلیفہ ہارون الرشید نے کہا کہ میں اپنی پوری سلطنت دے دوں گا، یعنی آدھی سلطنت تو پہلے ہی دے دوں تو باقی آدھی بھی دے دوں گا۔ یہ سن کر ابن سماک رحمۃ اللہ علیہ نے فرمایا کہ اے امیر المومنین، وہ سلطنت کہ جس کی قیمت ایک گلاس پانی اور اس کا پیشاب ہو، بھلا کب اس قابل ہے کہ اس کی رغبت کی جائے اور اس پر گھمنڈ کیا جائے، یعنی غرور کیا جائے۔ حضرت ابن سماک رحمۃ اللہ علیہ کے ان کلمات کو سن کر خلیفہ ہارون الرشید چیخ چیخ کر رونے لگا اور کوئی جواب نہیں دیا۔ یہ تھے ہمارے علماء جو حق بات کہنے سے کہیں بھی نہیں گھبراتے تھے۔ امر بالمعروف و نہی عن المنکر سلسلہ جاری ہے۔ اللہم صلی علی سیدنا و مولانا محمد معدن الجود والکرم و آلہ و بارک وسلم۔